देख ले, सबेरे की एकली लाग रही हूँ, नहीं तो नू हुई, घेर में मेरे गेल चली जा, ना आड़े रोटी टुक्का करया। घामड़ा हो गया जमा, कोई तो आंगण बाहरूंगी। मंजू ए, मंजू। के बात होगी, क्यों चिल्लाण लाग रही है? मेरा चिल्लाणा दिख गया बेबे, तन्ने यो काम पड़ा ना दिखता? तन्ने ना दिखी के अगली तो घेर में जा रही है, कम तै कम झाड़ू ही मार दे, दो फार्म के झाड़ू लिकड़े, आंधी ऊंचा लगी। आहा हा, तू तो महारानी है नी, तू क्यां ना काम करेगी? काम तो मंजू करेगी आगे आगे। तेरै शर्म आणी चाहिए किमे, लोग लुगाइयां नै बैठ्यां नै खाण नै थ्यावै है, काम भी नहीं कर सकते थाम आगे आगे। आए मंजू, के बैठ्यां नै के खुआ दिया बेबे, हैं? लोग लुगाई वो खेत कमाण लाग रहा, मैं घरां लागी रहूं, बिरान होई रहूं, बाणी इसा तो ना होया करे। के ल्यावै इसा खेत में तै? मन्ने तो ना दिखता किमे, यो महीना में जितना चा चीनी का खर्चा आवे है ना, यो सारा मेरा खसम चलावे है। फेर बेबे, हर किसे की किस्मत में तो नौकरी ना सै ने। अगला खेत किसान सै तो खेती ए करेगा, छठा महीने अनाज तो गेरे सै। जब वो ना होता ने तो तम कहते सुथरे लागते। अर बेबे जब नौकरी हर महीने तनख्वाह आवे तो घर का खर्चा तो देणा ही पड़ेगा। आखिर सदस्य हो इस घर के तम ही। हाँ, तो हमने जमाना ले रख्या थारा लोग लुगाइयां का पेट पालण का, ठीक सै ना? घर में रहोगे तो काम भी करना पड़ेगा। ये तो थोड़ा बहुत सारा लगवाण की तो कहूँ, इतनी मैं क्यों पड़ा है? क्यों लगाऊं मैं सारा? बता दे ना इसे। क्या किलकी मारण लाग रही हो? समझा ले माँ इसने। के बात होगी? मन्ने के समझा ले बेबे? ये क्यों घर का धंधा ना बणता इस पे? क्या तो बणे? मेहंदी लागी के हाथ पायां के? तो माई मैं घेर का भी कर खाऊं, आड़े भी रोटी टुक्का आगे करूं, आंगण आंगण तो बाहर ही सके थी, दोपहर हो गया। बात सुण, इसका तो नौकरी लाग रहा है, बिना करे भी काम चल जाएगा। अपनी देख। हम ठाली बैठे हैं माँ। तू तो ठाली भी ना दिखती और किमे करती भी ना दिखती। अपनी चालती में तो माँ मेरे पे जितना हो दिन रात उतना लागी रहूं हूँ। अर के हो गया जे एक काम बता दिया तो? बहू है या भी घर की, मैं भी इस घर की बहू हूँ, तो के बराबर तो छोड़ो, कोई एक आधा काम ना कर सकती? एहसान कोन्या करती, काम तो करना पड़ेगा। समझ गई? माँ इसने, मैं ना ओटूं इसके ऑर्डर है। माँ, मैं बराबर के करूँगी काम, ठीक सै? बराबर के क्या करेगी? ना, मैं बराबर का करूँगी, बतेरे कै साल हो गए इसने आई नै, आज भी नई बहू की ढाल रहवे है। क्यों भाई, सारी जिम्मेदारी तो लिया करे। तेरा काम का मुंह बदनाम था। अरे काम करके आदमी बहू की तरह कोन रह सकता के? ना माँ, काम तो जब काबू में होगा ना, दो दो कुणबे हो गए। अरे एक तो बैठी रहे और दूसरी लागी रहे, भाई मेरे बस की बात कोना। ना बस की बात ना तो अपना खसम तै बतला लिए, उसका बस का के है। मैं ठीक है। करे वो बेचारा, वो तो तेरा करे है। बेचारे तुम दोए हो, एक तू अर तेरा खसम, वो खेतां में पड़ा रहा है, तेरे बगैर का किमे होता ना। काम करे वो खेत में, ठाली ना पड़ता। ए बेबे, अरे बीमारी की भी मेरा दिमाग तक चाटा मतना, और ये ऊंचा बोलना छोड़ दे, घर में कड़े कड़ा सर पेंडा पाणी बस है, ठीक है? मत ना कहा करे। हाँ, मैं अगली का धणी नौकरी लग रहा है, तेरे बरगी तो तीन चार राख लेगी या। तो राखते क्यों ना? न्यू बता दो ने। थारी मेर तो इस घर ने ले बैठी। आज इतना लेट की हो रहा? सवेरे लेट गया था और फिर न्यू सोचा, ये एक फेर और बच रहा है, मैं खुद करूँ एक बड़ में। आज काट आया सारे। तू मन्ने न्यू बता, यो काम का टाइम सै और थम 8-8, 9-9 बजे उरे तै घर तै खेत में जाओ, इतना लखण चाहिए काम करने के। थोड़े देही ने चेत में कर ल्यो, न्यू पार ना पड़्या करे। बाबू, यो कटाई आला काम तो गया बणे, अर मन्ने सोनू ताई कही थी, मखा एक हफ्ते की छुट्टी ले ले भाई तू, अर दाणे ने घेर लेंगे, आंधी रेला, देख क्यूकर होंदा हो राम जी। तो क्या छुट्टी ले था भाई? तो एक हफ्ते की वो छुट्टी ले लेगा, तो अगला हट्या ना जागा। कौन दिया करे एक हफ्ते की छुट्टी? न्यू बता दे नहीं मन्ने। माँ, कहे पाछे कोई कोना, टरिया काम की टेम सै। एक बात बता, एकला तो मैं करणिया, सवेरे जाऊँ, सांझ मारे ताई लग रूँ, अर फिर वा थारी बोड़िया सै, रोटी लेके 1 बजे पहुँचे सै। हाँ, 1 बजे पहुँच तो जा है, उसके कर्म कांड तो इसे हैं, वा सांझ भी रोटी ना लेगा, वो भी गैस करके भेजी जा है। ठीक है, बात सुन, इनकी आ रही है नीत हराम में, ना तो वा बहू किमे कर कर राजी, यो है, यो अपना खेत में पड़्या रह है, इब हमने के बेरा करा है कि ना करा है, 70 गाल खाई है, जिब सरकी है। अरे बेरा के बोली? के बोली? मेरे पै तो जितना होगा ना उतना काम करूंगी, डंडा देने की जरूरत ना है। माँ, या बात वा कह सके है, जितना बने सै उतना करण तो लाग रही है। मैं झूठ बोलती हूँ तो भाई, वा ना कह सकती। तुम भाई बस आ जाओ, ढूंढने क्यों जाने पे बैठे सो? बाबू। ये बात चलत्तर कर रही है न्यारे होने के। मैं तेरे गुंड हो रहे कर दे न्यारे, कमाओगे खाओगे बेरा तो पट्टेगा। कद लग बाप के होटल में खाओगे तुम? किसी बात करे माँ, न्यारे कर दे बाप के होटल में। बाबू, तमने खेत में जाके देख्या इब लग, हैं? तो भाई, कब तेरी माँ ठीक सै, तड़कै लोग तमाशा देखेंगे, उस तै पहले अपना चुपचाप पे न्यारे हो जाओ। हाँ। नुए कलह माचै सै तो या तड़कै गळी में भी आवैगी कलह। भी दोनों जणी लड़ण लाग रही थी, मैं स्याही बीच में बड़ कै छुटवा के आई हूँ, अर तेरे आळी तो बोलण तै कोन डटती, वा तो फेर भी कहा था भीतर चली गई, अर वा या सांपण तो कती जमा डंक मार के जागी कती आखिर ताईं। किसी बात कर रही है माँ, उसका मुंह जबान कोनी बता। देख, अरे मतलब बिना जबान नै रोळे हो जाए। जिन्नै जाए, उन्नै नै ले जाए। हम गलत सां, वा ठीक सै, वा काल की आई और ठीक लागै ना तन्नै, तू बसा ले उसकी गेल्या। माँ, बात जबान की कोनी, काम की है। जै सुथरी रळ मिल के काम कर ल्यो, तो कोई रोळा ए ना कोनी। तमाशा तो जिद बणैगा, जिद तम हमनै न्यारे कर द्योगे। जिद क्या तमाशा बणना था, अर यो तो बणना सै भाई एक न एक दिन। बोड़िया तो कह दिया, अपने टेक ल्यो भांडे न्यारे। बाबू, तन्नै भी उल्टा काळजे कह दी, अक टेक ल्यो भांडे। तो और के करूं, तो रोज की पंचायत करके न्यारे होगे, हैं? रोज की कलह को उठे ना भाई, 24 घंटे अखाड़ा हो गया यो। उस तै कहो तो वा सिर पै आवै, तेरे तै कहो तो तू सिर पै आवै सै, उस तै कह दे तो वो उसके ठाटे न्यारे सैं, म्हारा भी क्यों बुढ़ापा रुलाओ सो? अच्छा। अरे इतना तो हम खुद करके खा लेंगे ना, जब भी खा लेंगे, हमनै किसी की जरूरत ना है। ठीक सै भाई, अपने घर परिवार बसा ल्यो। माँ, अर बूढ़े हो रहे तम, के कमा के खा ल्योगे? ये तो हम कमा के खुआण लाग रे, थारी टहल बजाण लाग रे। खुआण लाग रे, खाया पिया का ढो हो। उसनै अपणी बन्नो नै समझा दे रे, दांतां ना बजावैगी, काम नै देख कै रोवै, लक्ष्मी माता भी ना आवैगी घर में। न्यू कहा करै, जो लुगाई काम नै देख कै रोवै ना, बरकत ना होया करै उसकै कदे भी। तो उसनै तो मैं कह दूंगा, फिर न्यारा होण आळी बात कुण सी आगी यार? बेटा, आज ना काल जूत बाजेंगे, गाळ में लोग तमाशा देखेंगे, फिर भी तो न्यारे कासण धरोगे, अर अलग देई ना पहले ना हो जावे। तो इसमें के बुराई है? न्यारा तो भाई, न्यारे हो, कती गाम बसै सै, ना तो एक के ढूंढ रह जाए। ये जो इमा 10 घर थे, लाख हो रहे हैं, ये न्यू हो रहे होंगे ना न्यारे हो कने। मेरै कोन समझ में आंदी या बात। ना आंती ना, तेरी बहू समझा देगी तरीके से। ठीक है, वो बात आज कह थी, न्यू बोली, न्यू सा जबर पड़ा कोना जो कर तम चला रहे हो, तो न्यारे होण के लक्षण हैं ये। माँ, छो माइड इनकी कह दोगे, ले मैं माफी मांग ली उसकी ओड़ तै। देख लिया। देख तो यो कलह कुकर मिटै घर की, मैं तो उस कलह की मारी करूँ सूं। ठीक सै, यो कलह मेट ल्यो तम, किस ढाळ मेटोगे? मन्नै तो मंजूर सै, जो करोगे वो। हाँ, तो जा खा ले टूक अपने, समझा ले उसनै। समझा ली भाई, समझा राखी है। घणी ए घर लुगाई सै, कही की तो मान्नै ए कोन्या। प्यार तै मन्नै समझा ली, छो में मन्नै समझा ली, पर न्यू कह सै, अक जो तम कहो सो ना, वो काम तो मन्नै करणा ए कोन्या। इब तू न्यू बता दे, हम कद लग आगा हांडांगे? ये रखन के करके मानेंगे? हाँ, क्या खतरा लाग रही मैं? अर तू न्यू बता, तेरी जबान नी चलाई ना, ठीक है? मन्नै क्या कह दिया? के कह दिया? वो मार बाबू, मत दरवाजा में बड़ दिए, बोले कोई जरूरत कोनी भाई, अपने भांडे न्यारे धर ले। अरे ऐसा होया के सै? किमे ना होया, उनकै जी म्ह आ री होगी दूर करण की, उन उसनै कोन रोकै। तमनै बेरा सारा दिन एक काम का हाथ ना लगा, चा भी उसनै महाराणी नै बेड पै दे के आऊँ अर कॉपी मैं ठा के ल्याऊँ जूठी। ये हालात है इस घर में। नहा के कपड़े नू फेंक देगी बाथरूम की डाली पे, अक धो ल्यो। क्यों भाई, मन्नै कितना काम हो जाए डांगरां का भी, एक लुगाई मैं के के करूँ? अरे यो टेम का नाश जा रहा है, ठीक सै, वो नौकरी लाग गया अर मैं रह गया न्यू का न्यू। कल बुखार चढ़ रही थी, तू तो खेत में चल्या गया। अरे कोई पूछणिया भी कोन था, सारा दिन बुखार में काम करे, नू कोना के ले चाय के घूंट बना के दे दे अर तू गोली ले ले। अरे तो पागल सी, आराम कर ले 2 मिनट, हैं? के जी लगड़ा था इनका? तो लेट जाऊँ अर तो मेरी माँ तक गाळ दे दे रही है। ठीक सै, मन्नै बेरा सै इनका क्या नशा हो रहा है, यो सारा रुपया नशा है, अर जड़ै रुपया सै उठै सब किमे सै, उसे की पूजा होया करै। एक बात बता स्याणा, के रुपया इतना बड्डा हो गया, अक म्हारी सेवा? अरे मन्नै इतने दिन हो गए घर जोड़ के राख्या, दिन रात सेवा करां, काम करां, उनकी कोई अहमियत कोनी। ना, इनका तो कोई न्यू गुण स्यान कोनी, सारे तो गेहूं काट आया, वो बस ले बांध आया, अरे वो इकट्ठे करने रह रहे हैं, बोला तू करे के सै? ठीक। अरे मैं तो चल कोई ना, बिराणी जाई हूँ, बहू हूँ इस घर की, बहुआं में भेदभाव हो जाया करै। तम तो जामोड़े हो, बेटे हो, थारे खातर भी दया ना है के इनके मन में? पागल हो रही है तू, भेदभाव तो जिद्दे हो जाया करै है, जिद कोई थोड़ा करदा, जिद कोई घणा करदा हो, अर बस जे या बात आ गई ना, न्यारा होणा है मेरा। आगे लेके क्यूकर न्यारे होगे? अरे दो आने अपणे धोरै हैं कोन्या, फसल का के 6 महीने हुआ होगी, अर जे न्यारे होंगे तो उस फसल में बोई तो हमनै है, तो सब किमे तो हमनै करा, उसमें बंटवारा होगा। के करांगे आप ही? सारा काम होगा बंटवारा के, के बेरा कि अपने दाणे देंगे कि ना देंगे, ये तो नहीं भी कह सकें हैं। क्या तो बाप की जमीन है। नू ना करो, जे इब न्यारे हो गए ना, सब खेप कुंडली मार लेंगे अपणा हाथ, हांडांगे किते नू पटड़ियां पे बैठते। पागल हो रही है के? अपणे तो रुपया ही कोनी है। अरे गाम राम के मर गया, अर तू चिंता ना मानै। राम राम, छोड़ तू। बुआ नै फोन कर ले, वे तो फेर भी घर की बड्डी है, बाबू नै समझा देंगी। नू कह, नू घर ना तोड़्या करै, बेटा हूँ थारा, एक डोला पै दो फूल हो ना तो एक नै तोड़ कै नू ना फेंक्या करै। ले, या बात तो तू ठीक कह है, बुआ नै तो बुला ए ल्यो। क्यों, बुआ तो बड्डी स्याणी है, किमे न किमे समझावैगी। तड़कै लोग तमाशा देखैंगे, अक देख न्यारे पड़गे, उन्नै नू ना दिखै, आप ही के थे वे के, उन्नै तो नू दिखैगा अक सेवा करण की जिम्मे कोनी थी माँ बाप की, न्यारे होकै बैठगे। अरे मेरा तो न्यू समझ में कोनी आ रहा। अरे कमावै तो एक सोनू ही सोनू है, अर उसकी कितनी तनख्वाह है, हैं? घर खर्चा भी ना चालै, उनके खर्चे ना बड़ै, अर फेर भी वा बात है, अर वा काम भी ना करती। काम छोड़, अगर चाह भी बणा कै दूँ तो नू कही, जा मेरी धी, दो कप बणा दिए, तू 3 बजे पी लिए, सारे दिन का चाह ना होंदा। ठीक सै, तू इतनी देख दुखी दुखी बात ना करै। अरे ले, मैं बुआ धोरै फोन कर दूँ हूँ। आ जा फेर, आड़ै खड़ी खड़ी के करै है? आ जाओ तो हमें सहारा हो म्हारा, फेर ना घर। आ जा। हेलो बुआ। तो सावित्री, उरै देख ले ना, मैं बैठ्या ही बे के बुरा करूं था इनका, भला ए तो करण लाग रह्या था। अर फेर मन्नै नू बता, जै तू ए बुला ली ना तो फेर म्हारा के वजूद रह गया, हम तो खामखा सां उरै। बात तो भाई नरसी तेरी ठीक सै, फेर इननै भी हेज में बुला ली होगी, जाणै बुआ आ जाएगी तो ले सुलझेड़ा करेगी। अर बावळ्या, न्यू को बेरा नै, घर की बात बारणै नहीं उड़ाया करैं बेटा। सावित्री, मेरी बात सुण। हाँ भाभी। जब बाळक बीच में किसे और नै ल्याण लाग जा है ना, उस घर का न्यू सोच ले उड़ा लिया। ठीक है भाभी। घर की बात घर में सुलटा ना, जब बस सुथरा लाग्या करै। तम आंती अच्छी लागो ब्याह ठाण्या में, वाण्या में। सही बात कह। ठीक है, छोरियां का मतलब के है? बेटा, तन्नै कोनी बेरा, तेरी माँ ठीक कहे या बात। छोरी तै न्यू कह रवाना ठाणा आਉਂਦੀ इस तरी लाग्या करै है। इब घरां रोळा मचा के नै अर बुआ भाण नै बुला ल्योगे, तो मन्नै तो इसा है तो यो और इसा है यो। अर भाई इसा है यो, मेरे तो आगे पैदा होड़ा है यो भी, मेरे तो भतीजा का शामिल है यो भी। तो बुआ, एक बात बता, हमनै कुणसा गलत कर दिया? जिद ये न्यारा करण की कह रहे सैं, अर तू आ गई, हाँ। तो मन्नै कुणसी बता गोली मार दी अड़ै? गोली की बात नहीं होती। और क्या माँ? ये भी सब नहीं समझ रहे, अर ये पहले भी कोनी समझते फिर। ठीक है, इसा की तो बहू उछळै सै, काम ना करूं, न्यू ना करूं, छोटली कै गेल लागी रह है। न्यू बता, काम ना काम मैं ना करती, गेल कद लागूं वो तो। ए बेटी, चाह पी के कप भी ना ठाती। अपणा टेम देख्या करै सै, मेरी बात सुण भाई, सौ के यो नौकरी करै छोरा, करै है नै? हाँ, करै है। यो मरोड़ करै है कदे नौकरी की? सारी करै मरोड़, धणी बीर, मिनट मिनट में दूध में ना गेर सकते हम चाह में अपनी। मेरी सुण, बावळी नहीं होया करै सैं। नौकरी पेशा माणस का ओढ़णा, पहरणा, रहणा सहणा, बेटी, न्यारा होया करै, जमींदार का हिस्सा हो सै, अपणा ताता सीळा भी खा ल्यां, लासी सेती भी। अर भाई, इसका तो सारा स्टैंडर्ड चाहिएगा। मांगते बुआ, पर चैन तै रहण तो दे, अपणा अपणा तो कर ले। ये तो खुद के ये जब अपणा अपणा करण तै न्यारे करां, हाँ। देख, न्यू का अपणा अपणा कर ल्यो। न्यू है ना भाभी, कोई घणा कर ले, कोई थोड़ा कर ले। बता, इस काम की खातर क्यों फोन करा था बेटा, अर क्यों मन्नै फटीक करवाई? ना तेरा फूफा बोल्या, बेरा कोनी बोल्या, कदे नारद नचा दिया हो टाबरियां नै। इब तेरा आगे देख ले बुआ कितनी बोल रहा है। ना भाई, ऐसा हो के? सच्ची बोलूं, जब बड्डे म्हारे कानी ना बोलण हो ना, तो छोटे मजबूरी में बोलणा पड़ै अपणे हक में। हाँ, तो बोल लिया ना फिर। बड्डे बैठे री बे। रहण दो। नरसी, मन्नै बेरा पाट गया मेरा बीरा, इन्नै न्यारा ही कर दे, इनका उमाया हो रहा है। और मैं के करूं था, न्यू ए तो करूं था। सही कह। अगर नै रोळा ना माचै, पड़ोसी तमाशा ना देखै। सही बात है, खानदान। रोज का काम हो गया यो। तो माँ तुम एक तूने बता दे, हम बड्डे हां तो हम क्यूकर बर्दाश्त कर लेंगे रोज की लड़ाई नै? कोनी हो भाभी, कोनी हो। फिर? माँ, जब लड़ाई होए ना कोनी, जब बाट के काम कर लें तो, हैं? की तौर पटवा तू काम? क्यों, सोनू की बहू काम कोनी करणा आवै? सोनू भी काम ना करती के फिर तू देखणा आवै है? ना करती। सारा दिन खेत में लिकड़ै है तेरा। हैं? घर में तो मैं रहूं हूँ, मन्नै बेरा कौन सी कितने एक पत्थर फोड़न लाग रही है। नहीं, इसने आपकी बन्नो की तो दिखगी। वाह, सच्ची हम अरे सोनू रे, तू डबल है बेटा। आ मेरे रे, बावळा। भाभी लाग गई तेरी, बन्नो की तो दिख जा। थोड़ा तमीज तै बोल्या करो। तो भाभी बोलण लाग रही माँ, सहमी। फिर? देख लिया, भर दी होगी तेरी भी झोली, राख लिया तेरा मान। राख लिया। इसका बात का तो मन्नै बेरा था। हमनै बेरा है, ये म्हारे बाछड़ू कितना कूद सकै खुट्टे पे, अर तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी। ठीक है, जो करांगे ना वो ठीक का करांगे। तू क्यां नै बीच में बोल रही, बुला रहा खेत कर देंगे ये, ये के दूसरे सैं। ठीक सै। आ रहे नरसी, हम के न्यू न्यारे करण थोड़े आए हैं, अर छोरी तो न्यू आ करै, भाई भतीजे कट्ठे रहवें। सुन सावित्री, एक जगह जोड़ा के करा के। मन्नै सारे बाजे बजा लिए, जिस सर पै तै पाणी जा लिया, जिद बोल्या हूँ, ना आज ताईं कदे बोल्या था के? बेरा है भाई मन्ने इस बात का तो। हाँ, तो फिर तू मेरे तै के न्यारी सै, कर दे जिस बड़ फैसला करणा हो, इनका पेटा भर जा। मेरे पै के बेरा इनकी दिलजमी हो कि ना हो। भाई। बाबू, हम न्यारा ना होणा चाहते, हम तो न्यू चाहवां हाँ कि ये इस बात तै माने, मिल बांट के काम कर ल्यां, सुख शांति तै रहां। हाय बहू, तू तो बोल रही बहुत घणी सै, सबर सबर है। ले सर, काम, काम, काम ने क्या आठी सी एकली नी करया करदी। अर मेरी माँ तो है ना, बैठी हुक्म चलाया करदी, our new गट्टियां मारया करदी, अर या लुगाई बैठी। है क्या तो बैठे खाट पे हुक्म चला, अर मैं इसका आगा आगा काम करूं। ना बेबे, चौधर तो हम नहीं बणी। चौधर बणी रहे ने तो अपणा पड़ रहा है। रोणा मैं बताऊं भाई, बिगड़ दी मेरा बीरा इनकी। अर मेरे विचार में तो इनके ठेकरे न्यारे धर दे, घणा ठीक रहेगा। अर ना ये भूंड बांध देंगे तेरे सरे। तो बांट दे, वो परला घेर पड़्या सर, यो सै तो जिस बड़ बांट दे रिश्तेदार। के बांटणा है? थारा आगे है किम सै वो? के? घेर में चल्या जा, यो आड़ै सै भाई। बांटणा यो सै, या आपका पीर तै ल्याई थी, यो आपका धरे राखी होगा कमरे में इसने। बुआ। अर इसने आपका धर रख्या होगा। अर घर में तो भाई। बताओ, घेर में के रहण का एक ढंग का कमरा तक कोन्या उड़ै। भाई, थारा बणा लियो, कमाओ और बणाओ। इब बात सुण, चट भी तेरी अर पट भी तेरी। हाँ। न्यू तो काम चालै कोन्या। इब घेर में रहोगी ना तो अपणा बणाणा पड़ेगा और अपणा बणा लिए। देख, जिसका हाथ में नौकरी भी है, तो हमने सब किम दे दिया, उस ताईं है बण्या बणाया, और दूसरा जो बेचारा खुड पाड़ै, उस ताईं न्यू कहो घेर में जाके बणा कर। ए, खुड पाड़ै तो सब किम देगा भगवान, नीत साबत राखो तमी। थारे धोरै के कोनी, सब किम सै। सब गरीब क्या तुम्हारी सतानी चाहिए? क्या तो गरीब सो तमी। आगन हो ले। ले, उठ लिया ये। तम न्यू बुलाए थे। जायज बात कर दी। बड्डे हो, जायज बात करोगे, न्यू ना बेरा था प्याला का निमोगे तम भी। ए बेटी, ले मन्ने और कैसे बता, देख रहे हैं नरसी ठाल चिका करे। तू चालण तै पहले वो फोन तो कर लेती। अक भाभी, मेरे धोरै न्यू फोन आया है, के बात होगी? ए मन्ने न्यू कोनी बेरा था, बिगड़ विद्या रे न्यू ले बुआ तावळे आओ, मेरे बाम तो तेरी आसंग कोनी। तय करी जांदी सारी हाणे। सांझ तै पहले मार दे, इनके बस का हो तो। फंड खिंडाओ हैं ये। किमे कोन गोली लाग रही, काम करदी हाण जोर आओ सै। हम बात तो सौ का जोड़ भाई, काम तो करणा पड़ेगा। जोर आओ चाहे ना आओ। तो न्यू तो नाटूं था, मैं और क्यों नाटूं था? थारा राख दिया मान, बुलाए थे तो। ये पूरी बात बताई तो कोनी मारता ही। एक बात बता दे, या के लुगाई है? सारी रात तो इसका खसम खेत में पड़्या रहे, सारा दिन हो जा। अरे या 12-1 बजे रोटी लेकर जा है, के काम करे है या? हैं? अपणे धणी गेला लाग के ना काम क्यों ना करवावै? यो एकला गेहूं काटण लाग रह्या, इसके के पर्दे लाग रहे हैं, पर करे कुण है? गात में पसीना आवे है करती हाणा। ठीक सै, बांट दे जिस बड़ बांटणा हो। बांटने की बात नहीं हो, मेरी सुन भाई, जमीन सारी ना दे दी, ना दिया दी, दो किलड़े दे दिए इसने बोण ने। यो छोटा सै अर तमी भी धणी बीर दोनों रहो सो अर छोरी भी सै भाई, कदे सारे आधे आधे बांट के बैठ जा तू। मन्ने तो तेरे पर छोड़ दिया, जिस बड़ बांटे उस बड़ बांट दिए, मैं तो बता दिया। मैं चाल्या बैठक में। बस तो। ले मौका भर दे। भर दे। भाभी, उरे बैठ। मेरी सुण, हाथ ना धो बैठिए, कोई किसे का कोनी होंदा है। ठीक सै ने? 2 किल्ले दे दिए इसने, किल्ले 6 सैं भाई के। 4 किल्ले राखियो तमी अर घर राख। रोला किम्मे कोने फिर। हाँ। रोला है सारा काम का सांग सै। अगली करके कोई सी भी राजी कोने। ये मेरा मन तो पट देने का दे, तो छोटे की मेरे लिए सै। यो सरकारी नौकरी लाग रहा है, मेरे कमा का दे सै। हाँ, सही बात सै, अपना सरकारी लाग रहा है। अरे मेरा तो मतलब अपने दम, आदमी के दम पर कूदूं हूँ। बिल्कुल सही बात सै, फिर कमावा क्यों नहीं आ? चल ठीक सै, रोटी राटियां काट करवाऊं मैं। चल बना ले। एक बात है, सबके मतलब का हो रहा है। देख ले, बुआ भी एकदम तै काना काट गई। भलाई। एकदम तै कल्टी मार गी। भलाई तो न्यू थी, मैं घर की बडेरी है, आपकी भाई ने, भाभी ने समझावेगी। अक बाळकां गेल न्यू नहीं करया करे। अरे न्यू तो देख लेते हैं, उनके बेचारा के नौकरी पेशा थोड़ी है, के खावेंगे वे? अरे फसल तो छठा महीना होगी जब भी तम किल्ले दोगे। अरे यो टूटा टापरा दे दिया, बोला बना लियो अपना। अरे म्हारा तो टुक्का तक का भी होत कोनी, हम कित के महल खड़े कर लेंगे? मैंने तो पहली बार ऐसा देखा है, कोई माँ बाप अपनी औलाद के लिए इतना भी बुरा कर सके। अरे पागल, न्यू कह्या करे हैं, भरे न भरे, अरे इतने परे धरे। बुआ ने भी ले ले, न्यू कही है, अरे या नौकरी करे है, इसका स्टैंडर्ड सै, इसका ओढ़ना पहरना, इसका खाना पीना न्यारा हो सै सर। अर तू तो बोले खेती करे है, पाटे पुराने पहर लेगा, दो टाइम भूखा भी रह जाएगा। अरे भूखा तो मैं चार टाइम भी रह जा, फिर न्यू थोड़ी होया करे। स्याणा, बहुत सेवा करी थी तेरे माँ बाप की। न्यू सोचा करदी, मका सास ससुर माँ बाप का रूप हो, भगवान हो, पर इसे तो ना होते भगवान। पागल, सैं तो माँ बाप है, फिर न्यू कह्या करे, आँख्यां पर पट्टी बंधे ना, जिस ढाल की बंध्या करे, उनका किमे समझ में ना आवे। उनका तो न्यू हो रहा था, आगे ठाली बैठ के खा है। मन्ने तो नू ए कालजा पकड़्या जा है, तमने इतनी मेहनत करी है, अर इसा ना हो अक इब उस खेती में भी हल ना चलाण दे हमने, भूखा मरण के राह हो जांगे अपने तो। इसा थोड़ी होया करे है। ठीक। मेरी बात सुन, किसे दुकान दुकून पे या किते अपना ने एक काम अलग रखना चाहिए, कोई बात करके देख ले। जब म्हारे गेल इतना कर दिया तो थोड़ा नू और खेती ते परे बगांदे भी बार ना लावेंगे ये। कम ते कम नू जुगाड़ तो हो जाएगा, दो आने भाई हम कमा सकां, चून जोगा तो जुगाड़ होगा। सारे काम ठीक होंगे। किसे दिहाड़ी धप्पा करूंगा, एक दो किल्ले और किसे के बो ल्यांगे, न्यू जमा ए हाथ पर हाथ धर के थोड़ी बैठांगे। आपां किसे और का किल्ला बो ल्यांगे। अरे मेरा भी के, इब के आड़े कोई डांगर ढोर का काम थोड़ी है, मैं थारे गेल खेत में चल पड़्या करूंगी। सही है, गाम में किसे अच्छे चाचा लगेगा, मैं मजदूरी कर लूंगा। और एक दो किल्ला तो तू अच्छी ढाल संभाल सका, मन्ने बेरा है, मन्ने तेरे पे विश्वास है। कर ल्यांगे, काम करे कोई माड़ा थोड़ी होया करे, कोन्या मरां कमांदे, कोई ना भगवान ने म्हारे नौकरी ना दी। ठीक सै। अरे न्यू रोवांगे ना, आँखां ठीकरा कर लेगी। तू तो आड़े झाड़ू मार ले थोड़ी सी, और मैं एक बार किसी चाके आले के जाके चून ले आऊंगा थोड़ा सा। ठीक। हाँ। देखे न, क्यूकर तोड़ के फेंक दिए। धर दे इस फोन में, के आ रहा है? के आ रहा है? देखण लाग रही थी, आओ था के? तू के देखे फोन में? 10 बज रहे हैं, तन्ने बेरा मैं टिप्पण लेके जाऊंगा, रोटी बनाई सै? अच्छा, नौकरानी लाग रही हूँ मैं, तन्ने बेरा अच्छी ढाला, वारी उठण की आदत सै मेरी, आज किमे न्यारी ना उठी मैं। ये भी इस आदत ने सुधार ले, पहले तो भाभी थी, घर का काम वा कर लिया करती, इब तू एकली है, तन्ने करना पड़ेगा घर का काम। अच्छा, मेरे बाप ने न्यू ए ब्याही थी मैं नौकरी आला के, अक आगा आगा नौकरानी की ढाल काम करे जाइए, मेरे ते ना बने। देख कितनी बोल रहा है, घर का काम नौकरानी करया करे के? घर ठोक रखा थारा ठाडा, औकात ना थी थारी इतनी। तो इस सामान तै खाण देगा यो सामान? खाण ने देगा, मन्ने ना बेरा। अर जे तन्ने घणी मेर आ है ना, तो गेल लाग के करवा लिया कर। किमे शर्म कर ले, ड्यूटी पे जाऊं हूं मैं, वा बुड्ढी लुगाई सारा दिन काम लागी रहे, और तू उरा बेड पे पसरी रहे, क्यों? अच्छा, फिर मन्ने कही थी तेरी माँ ती, अर तेरी भाभी ने न्यारी फूक दे, न्यारी कर दे। थारी रोज चुटली पाट्या करती, जिद न्यारे होए थे। क्या कर दी? मैं तो काम ले रही थी अगली पे, अर मन्ने काम लेना आ रहा था, इस पे क्यूकर काम लेना है? अच्छा, मैं सीधे सोचूं, सारा कसूर भाभी का बताया करती, आज बेरा पाट्या मन्ने। हाँ, कसूर भाभी के चमचे, जा रल जा उससे में। मन्ने कद कही है, पवा लिया कर ना फिर पलोथने। मैं न्यू कहूँ आराम तै बोल ले, नेक आधा धर दूंगा, हाँ। रोओगी फिर। धर देगा, तो ऊपर बैठी हूँ मैं, धर देगा। तेरे ते कौन माथा मारे सवेरे पहली? फिर क्यों आया था माथा मारण ताई? अब बुआ टिप्पण लेण आया था। कोना पाऊं। क्या न पोए टिप्पण लेण आया था। पैर पोंछूं। लड़ाई करके तो क्या ना पवा लेगा, खा लिए। पहली बच्ची तेरी दिमाग खराब कर दिया तड़के ही तड़के। काका सतीश, काका। आ जा। राम राम काका। राम राम। क्या लग रहा है आजकल? क्या एक लाग रहा ना, बस यो खेती बाड़ी वाला काम। नहीं पता। आपके खेती के चेजा चाजा लग रहा तो मैं दिहाड़ी मजदूरी पर लग जाऊंगा। चेजा तो गाम में घणा ही पाई जा यार, मेरे तो कोनी लाग रहा, मैं तो चेजा कड़े तै लगाऊं, रुपये तो कोनी इतने। अच्छा। तो राजन बूझ ले, बता दे किते, हैं? चेजा तो घणा है इस गाम में। हाँ। 2-1 हजार रुपये उधारी दे दे ना, वो घर वाला ने न्यारा सा कर दिया। अच्छा, मैंने जिक्र सुण्या था, ये तो गलत करी तेरे साथ। गलत अच्छी तो के हो सै, बस न्यू है, ये कर्मा ही फेरे हूँ। बाटा तो भाई का बराबर ही होया करे भाई। काका तन्ने न्यू बेरा। बंटवारा में तो रोल कर दी। बंटवारा में रोल तो के हो थी, वा जमीन सै मेरे बाबू के नाम सै, वा कदे नाम करवाओगे, जिद करवाओगे। तो वा तेरे ते ही कोन दे आधी? ना, इब कोन दे इन्हें। न्यू बोल्या, इब हम जी इतना सारी मारी है। अच्छा रे। हाँ। चल, 2000 रुपये तो इब तो कोनी, को जो मैं दे दूंगा फिर। सांझी सी पहुंचा दिए, और जा किते 2-1 किल्ले बना धन दिवा देने। 2 किल्ले यार, वो रामफल कह तो था। चल, मैं बूझ के बताऊंगा तन्ने, वो 2 किल्ले भी दिवा दूंगा तन्ने। 2 किल्ले दिवा दे। फिर 2 किल्ला में बना के सै तो कम से कम 5-10 किल्ले तो हों। काका, 5-10 किल्ले तो नहीं है। ये करणिया कौन रहेगा? फिर एकला ही रहूंगा। तो एकला कर लिए। मैं न्यू सोचूं किते खुली मजदूरी थी जाने, उस पर की होड़ कोनी फिर। खेती में किमे बचे कोनी ना, वो माल ने ले, वो माल में हाँ, तो वो है। पूरे तो पूरे होंगे भाई। अरे, आधा ने लूंगा तो आधा खर्चा वो लागेगा, खाद बीज का न्यारा रहेगा, फिर मजदूरी का न्यारा रहेगा। अरे न्यू है, थारली बोड़िया भी डिगा लेगी 2 किल्ला का तो। भाई, इसमें किम्मे कोनी बचा ना, एक काम कर ले तू, अड्डे पे कोई, बस स्टैंड पे कोई दुकान पर लगवा दे तने। हाँ, वा भी ठीक सै। वो 5-10 हजार रुपये तो देंगे। हाँ, कि मैं चाहे 10 हजार ना दो, 6-7 दे दें, घर खर्चा चल जाए। 8-10 हजार रुपये दिए बस है, काम चल जाएगा। बस तो। और फिर बाणिए तो रहना, जब बाणिए बरगा हो जाए। हाँ, किमे उठे सीखण ने मिले सै। उठे रहण लग गए पाछे बाणिए बरगा हो जा सै। और फिर आगे ब्यूत बन जा, तो दुकान भी कर सके है। काका, इसा ब्यूत कड़े बनेगा? अरे आगे कोनी बेरा भैया, आगे के हो जा। चल ठीक सै, तो तुम फिर कर लियो बात, हैं? अरे वो 2000 रुपये पूछ लूंगा मैं, और वो पीसे सांझी में आ जाऊंगा। तो आज ही ना मैं पहुंचा दूं। आ जाऊंगा काका, नहीं आ जाऊंगा। चल। ठीक सै काका। ठीक है सर। या तो चोखी बात बन गई। और जो दुकान पर लगवा देगा तो इससे बढ़िया बात है कोनी। और 2 किल्ले हो जाएंगे, कुएं मैं जाया करूँगा खेत में, कुएं बात चल जाएगी। भला हो काका तेरा, मैंने पुत्रे खेड़े बस। बेरा ना कित चाल गई, कित जा रही थी? मैं एक बार प्लाट कानी गई थी। प्लाट कानी जरूरी है? घाम तो देख लिया कितना पड़े है, फिर नू कहेगी कि मेरा गोडे दुखे, मेरा सिर दुखे सै। ओहो, घाम तो पड़ा है, 2-3 दिन हो गए, मांद पड़ी थी गोबर की, उसने ठा के ना कुरड़ी में बगा के आई हूँ। ये डांगर शरीर का आग लाए दे मांद के। अच्छा। बीमार होगी, हो जाएगी, फिर क्या करेगी? कित तै बीमार ना होती, काम करते बीमार होया करे के? काम तो करना है, काम तो कर्म हो अपना। इब उसने गेरा ही संगवाए, वो दिन वाला सारा गोबर कब्बर इकट्ठा हो रहा था, हो गया कड़वासी काम। फिर तो पहले कर लिया। के कहता तू? कहूँ के था ना, आऊँ आके तो पानी घाल दे, एक घूंट चा बना लिया बड़ी। आए, पानी घाल दे के मैं तू पायां पर बैठा के नहाना है, नहा ले वो बाथरूम रहा है बता, तत्ता घालना है, सीला घालना है, वो टंकी भरी है टांडी। मेरा शर्मा सीला तो नहाता कोनी। इब तो तत्ता हो है टंकियां में पानी, जब नहा लिया कर के मना बिगड़ता। अब बहू भीतर है के? बेरा ना, वो किसे चाह बनाओ थी, के देखे थी, कौन बैठा सै, कोई जन के में चाहिए कि ना चाहिए। तो फिर तने चाह पीनी है ना, मैं बना दूंगी दो घूंट चाह में, के वार लागे है, बालक सै करती होगी आराम, कर लेने दे। क्या हो गया? फोन बाजे है। किसका आ गया ये फोन? तेरे भी सारा दिन बाजी जा। ले, छोरी का सै। छोरी का के? हेलो। हेलो। हाँ बेटी। माँ राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै माँ? ठीक सां हम तो कति जमा। और सब ठीक ठाक है ना? कति सारे ठीक सां बेटी, तू सुना। माँ, मैं भी ठीक सूं। मैंने सोची थी छुट्टी पड़ रही है और मैं आ जाऊँ घर ने रुकण। घर ने? कोई ना बेटी, आ जा, बालकां ने भी ले आइए। ठीक सै माँ, आऊंगी। मेरी भाभी तै बात हुई थी मेरी, इसतै छोटी तै। हाँ, के कहती? वा नू कहती है कि आड़े आइए जित हम रहां हाँ, बड्डी धोरै मत जाइए। ए बेटी, इनकी आपस में थोड़ी कहा सुनी होगी थी, वा बड़ली न्यारी होगी, तो या न्यू कहती होगी कि के बेरा किसा बरतेवा करेगी, ना जाइए उड़े। फिर माँ मन्ने भी कह दी, जित माँ बाबू रहे उड़े जाऊंगी मैं तो। तो बेटी, पीहर तो माँ बाप तै होया करे, इतना जी में इतना तो भाई भाभी का तो पाछा हो सै, और झोला भी बेटी उड़े टेक्या करे, जड़ न्यू हो। इसने तो दोनों बराबर है, यो क्या मतलब होया, उसका मन्ना चाहिए, उसका मन्ना चाहिए। तो कोई बात ना, तू आड़े तो आ जा, अगली बुलावे तो है ये, ना बुलावे तो अपना घरां रहिए। ठीक सै माँ, मैं आऊंगी और फिर उड़े आके बात करूंगी। चल ठीक सै बेटी। ठीक। आज जाओगी के? हाँ, शाम आऊंगी। चल ठीक सै, आ जाइए। ठीक। देख बताइए, लखण सै कोई। हाँ, ठीक सै, न्यारे हो गए, कोई बात ना। यो कौन सा मतलब सै, छोटे का मन्ना चाहिए, बड़े अरे, वा भी न्यू कहती होगी, अगली अड़खाई सै, कदे के मैं कह देना छोरी ताई, और वा के मैं न्यू बुरा चाहवे है, और फिर तन्ने बेरा कोन्या के, के देवाल सै या, और के बिठाल सै। हाँ, तो किमे ना दीवाल हो चाहे, बाहर में तो भाई का होए सै। अच्छा, ठीक सै, आ जाएगी, जब बुलावेंगे तो चली जाएगी, ना तो अपना देख लेगी। ठीक सै, चलो, चली जाएगी बात। जब बना दी चाय को। ये बड़ी भाज भाज के कदे गोबर गेर कै आऊँ, कदे पाणी प्या कै आऊँ, ये भैंसां नै बांध कै आऊँ सूं। अरे मेरे ससुराली रांड जिद कर लिया, काम तो क्या नहीं इनका, जूत बाजे थारे क्यों न्यारे हो थे ना। तो दिखे यो पैसे आला, हाँ, नौकरी लाग रहा है, भरेगा तेरी झोली डट जा। एक नै मेर में राखे, एक कै दुतकारे राखे, गरीब के जिंदगी कोन्या होंदी। पूनम है? या पूनम है? पूनम है? छोरी को क्या हो गया? मैं तो जमा। अच्छा, यो के? छोरी के गोरी ना बोली। अच्छा, रुक्के मारे। के बात, चाय बणा राखी थी, भीतर ना आए, आड़े बैठ गए, के हो गया? काम देखण गए थे, मिल्या के ना? काम तो मिल गया। काम मिल गया? फिर ऐसा मुंह क्यां तै बणा रहे हो? राजी राजी आओ यार। हाँ, तो राजी राजी था। पूनम आई है। अच्छा, जीजी आ रही है के? तू भी इतनी राजी ना हो ना। छह बार बोल्या, पूनम है, पूनम है। छोरी नै नजर मिला के बात ना करी। ना, ना, ऐसा क्यों करो उसके, बता, छोरी क्यों ना बोलेगी? उस गेल तो म्हारी कोई लड़ाई ना, झगड़ा ना, बता वा क्यों ना बोलेगी? सुणी कोनी होगी। हाँ, एक बार ना सुणे, दो बार ना सुणे, छह छह बार ना सुण्या करे। अर इस तरह पाँच दबोच के लिकड़ गई। अक फेर अंदर चोर है वा छोरी। न्यू क्यां नै करके देख्या ना हो। मैं इसी आत्मा ना हूँ, उसके स्यामी खड़्या था। वा मेरे गेल गेल तै लिकड़ी है, इसे दमा न्यू सुसाटे तै। कदे भाई बोल ना पड़ जा। क्या तो करो फिर, कोई ना, थोड़ी देर में आ जाएगी। हैं? अर जै ना आई तो? देख, आणी तो चाहिए। आज जा छोरी पीहर में आ रही है, उस खातर तो उसके दोनों भाई एक बराबर हैं, फिर अपणे क्यों ना होगी? बावला पहले उड़ै जा तो गई होगी, उड़ै माँ बाप हैं नै। अरे, माँ बाप सैं, मैं उसका बड्डा भाई हूँ, पर समझे ना, तो माँ बाप बरगा हूँ मैं। अरे, एक बार बोलण में के जा था, अक भाई ठीक सूं मैं, आई हूँ, पहले माँ बाबू तै मिल आऊँ, पाछै आ जांगी। कोई बात नहीं, देखो रो ना, मर्द आदमी नै रोंदा अच्छा ना लागे। अर घणा ए जी उठा हो रहा है ना बेबे के नाम तै, तो थम जा आओ, बैठक में तै रुक्का मार लियो। ना, अगर तो बेबे का जी करेगा ना, तो आ जाएगी। मैं ना जाऊँ, मेरा जी ना करे। और मेरी सुन, काम मिल गया मन्नै। ठीक। काम मिल गया, हाँ। अच्छी बात सै। अर तम न्यू बताओ, रोज मन में अगर दुख रखोगे ना, आज वो कोन बोल्या, आज वो कोन बोल्या, जी लिए फिर तो आप ही। बुआ का रंग ना देख दिया था उस दिन, सब किमे रुपये कानी मोह होया करे। सही बात है। ठीक सै। या मतलबी दुनिया है। कर ले काळजा करड़ा, अपणा कमाणा है, दो आने हाथ में होंगे ना, जब ये भाण, यो है भाई, अर ये बुआ भतीजी, सारी देखी, सब तै पहले न्यू कहेंगी, बड्डा है, उसकै जावांगी। कोई बात ना, वो तो पक्का ही बात है। 8000 रुपया में तो मैं एक दुकान पर लग गया। अच्छा। और 2 किल्ले लिए हैं आधे नै रामफल के। बस और तो हाँ, दिन रात काम करांगे अपने, ठीक सै, सब जुड़ जाएगा। ठीक, सारे काम ठीक हो। रुपये नै तोड़्या है ना, तो जोड़ भी रुपया आएगा। एक रिश्तेदारी टूटै ना जी, न्यारा ए दुख हो है। ओह, किसी रिश्तेदारी टूटै थी? भाण का खून का रिश्ता टूटा थोड़ी करे भाई। चलो होगी, उन तै बात हुई होंगी, सौ नाराज हुई होगी, के बेरा उननै के सिखाई है। चलो ले। अब इनकी भी ना। ठीक है, ले मैं चाह तो ना पीऊँ, अर एक रोटी खा के क्यों ना पियो, चाय बना रखी। समझा, अगर एक रोटी खा के ना, और मैं दुकान पर जाऊंगा फिर। हाँ। अच्छा, चल फिर रोटी खा ले। और सारा दिन कांड तड़के नहा के धो के भी ना गया, वही हो रहा। माए। आ गई। बालकां नै नहीं ले आई? फिर ले आऊंगी। फिर ले आओगी के? उनकी दादी नहाण दिए होंगे। बैठ जा। ओ, उनका जी लागे होंगे ना। पता, छुट्टी छुट्टी यहाँ पढ़ा ली जावे हैं। और ए मंजू, पाणी लाइए बेबे। ओए माँ, मन्नै भाई शौक मिल्या था। और चार पांच रुक्के भी मारे उसने, पर मैं तो बोली कोनी, सीधी भीतर आ गई। मेरा तो जी बळे है। ए, ठीक हो गया, ना गई। अर के है उसका नंगड़ का देण लेण नै? अर वे तो अपणे मन पड़वाणा चाहवै हैं। वो तो ठीक ठाक आ गई ना तू? हाँ, आए भाभी, लेण देण नै कुछ ना हो, सै तो मेरा भाई। और सुणा बेटी, अब तेरी सासू ठीक सै ना? हाँ माँ, सब ठीक ठाक है। इब उसके पाँ ठीक सै? हाँ। न्यू कह थी ऑपरेशन होगा उसके पायां का। ना, इब तो आराम लग गया उसके। लग गया? हाँ। वो हिसार तै ए मुंह ला ले नै, तिस तै बुझ जाएगी बरण। बुझ जाएगी मनु। न्यू कहूँ थी, वो हिसार तै दवाई लिया है तो लग गया के? हाँ, हिसार तै ली थी, उससे तो लग गया फर्क। चलो बढ़िया है बेटी। Our new सै, चल चाय बना ले बेटी। हाँ, मैं बनाऊँ। अर न्यू सै बेटी, किते राह रूह में मिल ले ना, तो कर दिया कर राम राम श्याम श्याम। इसका आगे जिक्रा ना करया कर, इसका सुभाव थोड़ा और ढाल का है। आड़े ना गड्या करते, इसी बोलण आले होंते तो जब ना बोल लिए, क्यां नै पटमेली उठै थी। हाय माँ, वो तो घणा ही बोल्या था, पर मैं ही ना बोली, भाभी के डर के मारे। ठीक सै बेटी, कोई बात ना, आगे ध्यान राखिए। अच्छा, न्यू बता, कै एक दिन डटण आई है? ए माँ, कित के कै एक दिन, मैं तो आज ती आई हूँ, मिलण फेटण आ गई, मेरा जी कर रहा था। चलो कोई बात ना, जिसा टाइम हो उसा आ जा। आड़ा रोक कर न बड़ी दड़ी बरवाणी है, अपणा सुख शांति तै अपणे घरां रह। न्यू ए तो मैं बालकां नै लेके आई। हाँ, चल, अच्छा, भीतर चलांगे, चाय पीवांगे। ठीक सै माँ, चल। कित गया? बटेऊ। राम राम। राम राम। न्यू क्यूकर? न्यू क्यूकर? पाई पाई। पाई पाई तो ठीक सै, दारू पी के? हैं? अरे तन्नै आणा ए था तो छोरी की गेल आ जाए, न्यू पछ पछ के करण आया? अरे छोरी की गेल तो जिद आऊं ना, मन्नै बता के आवे, बिना बताए आई सै। बता के ना आई? कित? वा तो न्यू कह थी के मैं तो भेजी एक दिन खातर हूँ। झूठी सै। तू न्यू गाल में तै आया, तन्नै शर्म नहीं आई थोड़ी बहुत? हैं? कोई न्यू आया करे के सुसराड़ में? के सोचेगी म्हारली बहू? थारली छोरी की म्हारे गाम में सुसराड़ होगी। सारी गाल्यां में हांडै सै, उसनै कोनी आवै शर्म। फिर पी के हांडै है वा? हांडै सै। हांडण का मतलब ना होता, अर तू चून मांगण आया है। हांडै तो सै, अगली काम करेगी तो हांडै भी गी। जिसी बेटी उसी माँ। हैं? के कह है? राम राम। शर्म आवै है, राम राम। जरूरी है मूत पी के आणा, तेरे पै खड़्या भी ना होया जांदा। अर वा छोरी के कह है, थारी गाम की गलियां में हांडै सै। तेरी माँ काम भेजती होगी जिद्दे जा सै। अर मैं तो इस शर्म में इब ताईं भुगत रह्या सूं। अर तेरे माँ बाप ठीक सै, शर्माऊ आदमी सै, ना तेरे बरगा काढ के जूत मारूं। रहण दे। फिर क्यों बुलाओ था, मैं कोनी आऊं? अरे किसने कारण दिया था, बुला लिया? आ जाइए तू। वा एकली आ सकै तो एकली जा नहीं सकती? हाँ तो एकली नै खिंदा दियो ना, 5 दिन हो गे बैठी आड़ै। ये 5 दिन हो गए, तड़के तो आई सै। कै एक दिन हो गए तन्नै पींदे लगता? झूठ बोलो सो। तेरा नशा उतरे सै, तन्नै न्यू बेरा सै तेरे घर ना हो के रह्या सै, के ना हो रह्या। इसनै आड़ै गाल में क्यों तमाशे करवा रहे हैं ना, भीतर ले चाल। हैं, आड़ै खड़्या कर रह्या है इसनै, और गेट नै फूक दिया। भीतर नै। चाल। इतना एक नींबू पानी दे दे थोड़ा, हाँ। जी तो ऐसा करे, मारूं छिछलक चुचड़ा बलात। जा। धक्का मारे सै, अच्छा ऐसा आदमी। हे भगवान, सड़ा है पूरी तरह। बूढ़ा बूढ़ी की शर्म सै ना, तेरा बड़ा है तो जो बचे। पड़ जा आड़ै। क्यों? इसका नींबू पानी और इसके गल में कि मैं उतर जाते। लिया थोड़ा। ठीक सै। और ना मैं काटूं इसका रोग, धर दूं तो इसका तो एक। रहण दे, बटेऊ सै, पी रहा है। बटेऊ सै यो। शर्म ना। दे इसका गल में गेर दे कि मैं तो टोपे। देख्या उसा सूं। बोले ना। हो जा ना, देख ले। बस। बताऊं सूं। मत बतावै, हमनै बेरा सै सारी बातां का। तू के बतावैगा? हैं? आड़ै आ गया तू, आड़ै भी घरवासा सै, या बहू के कहेगी? तो कोनी डटदा मैं, तैयार करो थारे बेटे नै, चल जाऊंगा। ही तैयार करो। वा कोनी आड़ै। कड़ै गई? सूट साट लेण जा रही है दुकान पे। इतने दिन ताईं सूट कोनी आए सैं उसके। दिन कोनी आए। अच्छी शॉपिंग करे सै, कमाल के आदमी सैं, आड़ै आदमी की कोई इज्जत है कोनी। सुनो के? सुणू हूँ, जिद की न्यू लाग रही है, अक मन्नै बात करनी, बात करनी, के बात करनी बता? मैं न्यू कहूँ थी, घर कान जा आऊँ के एक बार? बेइज्जती करवाए ना, सबर आवे कोनी है। बात बेइज्जती की ना है, बात छोरी की है। वा छोरी आ रही रे। अर तू न्यू बता, के बेरा बिना बात करे न्यू थोड़ी बेरा वा खड़ी खड़ी आई है, वा 5-7 दिन रुकेगी। अर जे आज वा खड़ी खड़ी आई होगी, खाली हाथ चली जागी बड्डे भाई की तरफ ते, हैं, क्या अच्छा लागेगा? अरे बावली, जब वा खड़ी खड़ी आई है, तो भी उसका आण का फर्ज बणे सै, और जब डटण खातर आई है, तो भी उसका आण का फर्ज बणे है। अरे, फिर मैं जिंदे जी मार दिया के? स्याणा, न्यू कहा करें, जो ब्योंत काल का हो ने, उसनै झुकणा पड़्या करे। वे तो दुनियादारी नै भूल गए, पर हम तो उन बरगे ना हो सकते। जिसा हमारे पूगैगा हाथ का उत्तर हमनै देणा चाहिए। अर ना बाण बेटी नै लेण की भूखी ना होया करती, उननै तो न्यू आदर मान तै बोलण दे नै, वो ही बहुत सै। अर तम मानो ना मानो, मन्नै पक्का बेरा है, या छोटण ती की करामात पाओगी छोरी का हाथ में नै किम्मे। अर छोटण ती की मात माँ बरै है, अर माँ का कहणा छोरी नै मानना पड़े सै। कोई बात ना, लुगाइयां बातां तो तन्ने ज्यादा बेरा। मन्ने बेरा है, जबे कहूँ मैं। अर जै इब देख वा न्यू सोचेगी अक भाई ने मैं देख ली थी, तो भाभी ने तो बेरा पाट्या होगा अक मैं आ ली, अर फिर भी कोन्या आई। लड़ाई झगड़े अपनी जगह, भाण बेटी अपनी जगह। लड़ाई झगड़े ने अपने कौन से सर फूट रहे हैं। ठीक सै, उनका समझ में जिसी आई उनने कर दी, और अपना जो कर्म का है वो अपन मिल लेगा। फिर भी वे तो बराबर ही है, सौ बै रूसां, सौ बै बोलां, पर छोरी, छोरी तो साझली हो है। ठीक सै, ले जाइए तो छोरी तो मिलेगी। जा तो आऊंगी। सूट तो मेरे धोरै पड़ा है, वो पिछली बार गाम गई थी ना, तो दो तो सिमवा लिए थे मैं। हाँ। एक बच रहा है, पर एक सूखा सूट तो मैं क्यूकर दूँ? किमे रुपया दे लियो तो ऊपर तो देणी पड़ेगी। देखो, दिखा पाओ तो। ले, ये 10 रुपये सैं। और दे आइए, ये मैं भी खाली हाथ के मिलूंगा छोरी ते। कोई बात कोना, 10 तो बहुत है। उसने ना बेरा उसके भाई का के ब्योंत हो रहा है, हैं? अर न्यू कहा करें, मान सम्मान में हाथ का उतर, जिसा हो ना दे दियो। ना, बात तो ठीक सै। अर जै इब जा ने अर पूछे ने, तो न्यू कह दिए, तेरा भाई तो खेत में गया। तम बताओ, और वा सबेरा आई थी, बता जब, के बेरा अगर खड़ी खड़ी आई होगी तो जाण के मैं होगी, मैं जा आऊँ। तो फिर जा आ, फिर क्यों लेट करे, अर तावली आ जाइए। हाँ, ठीक। और कोई इसी बात हो ना, देख के तू उठ बोलण लाग जा, फालतू मना कर बोली उन ताई। ना बोलूँ फालतू, दाऊँ अक्कल लाग ली चारूं ओड़ ते मेरे, जै किमे बोलेंगे तो मैं चुपचाप आ जाऊँ। हाँ। बोली जाएंगे, उनकी करणी उनका गेल। सुनिए तो को छोटे बाप का होना। ना, जिसा दिमाग हो उसा ए बरतेगा माणस। बेरा ना के रह गया, के हो गया। देख, इस लुगाई का तो देख, कितना मैं नहीं घुसूँ, बेशक या किसी भी हो, लेकिन आपकी जगह ठीक सै या, किसे ताई हे तरीके ना कहवै। अर बस, जा आ जाए वो छोरी, तो इसका भी जी राजी होए, मेरे घर में भी न्यू हो जाए, मेरी बेबे आई है। वो 1800 वाला कितना बढ़िया सूट था ना? पसंद आया तेरे? हाँ, मन्ने बेरा था तेरे पसंद आया होगा। बैठ जा। पूनम। तेरे हुई। ये भी अकेले। पूनम। दीदी राम राम। और ठीक सै? ठीक सूं। और सासरे में? सब ठीक है। के बात, रुकोगे के दो चार दिन? ना, मैं तो जाऊंगी। ओ, चोखा फिर तो मैं आ गई। मैं भी थारे भाई नू ही कहूँ थी। मैं कहा, देख, कदे खड़ी खड़ी आई हो और मेरे जाण ते पहले लिकड़ जा। और मैं न्यू कहूँ थी, जीजी, देख तो थारे भाई का ब्योंत हमने बेरा ए सै। अर जिसा म्हारे पूग्या ना, ले जीजी, हाथ का उतर। यो सूट, यो सूट पहरेगी मेरी ननद? इन्हें कोई मांगण आले भी ना होते। शर्म ना आई तने? मंजू, तेरे ते तो मैंने कुछ ना कहा है। अरे ने, भाभी, तन्ने बेरा कोन्या म्हारा किसा ब्योंत सै। ए रहण दे, ब्योंत का मन्ने अच्छी ढाल बेरा है। खुद बड़ी चमक चांदनी बनी हांडे जा, छोरी के नाम का रोणा पड़ गया इसका, ले आई है छीतड़े। मंजू, रोणा ना पड़या, म्हारे हालात का तमने दाऊं बेरा है। दूध में तो माखी फेंक दिया करे ने, नू तो फेंक दिए। बताओ जीजी, ब्योंत कितना होगा? और साची पूछे ने, थारे भाई की गोज टोळ के लेके आई थी मैं तो। और ए, फिर के जरूरी था भाणे? क्यों राणी कहण मचवावे है? हैं? माँ। तने किमे देणा है लेणा था तो इसने अपणा घरां बुला के दे दे है। आड़े क्यों तमाशे कर रहा है? माँ देवेगी के? देखियो, ये 50-50 आले। ये देणदार ते शुरू ते इसी है, फिर के कहणा लाग रहा है, अपनी जुबान गंदी करनी है। ले जा बेबे, मेरी ननद पे क्यों रुंडसाला गेरे है? ये खड़ी के देखा है? और माँ, देणिए का मन देखना चाहिए। ए मन ने के चाटेगी? कद कद आवे मेरी बेटी, के रोज आवे है? क्यों आड़े ते भी इसके बिस्तरे गोल करे है? तन्ने तो या बुलाणी कोन्या, आड़े तो या ऊँ खोई जागी। इसने जीण देगी कि ना जीण दे, अक किमे ले दे के मान जाएगी? तेरा घणा ए लेण देण ने जी करे ना, तो सासरा फोन करके इसने अपणा घरां ए बुला लिए सीधी, फिर दे लिए, किस तरह देगी। ठीक सै जीजी। रहने दे राख्या बेटी मने। क्यों या सांग काटण आवे है? और कोई बात कोनी, इका हजम कोनी होती। कहे बका ल्यो, कितनी ए कह ल्यो, अगली के समझणा ए ना चाहती किमे। ए माँ, क्यों भड़क लियो है? अर सिमणे दिया है हम तो दो सूट तै। अर देख, एक सूट और ल्या रही हूँ छापे का, कितना सुथरा है, देख। देख ना, सही है, तेरे पसंद के आगे होंगे? के मैं घर तक कर दूंगी एक आधा। हाँ। हो जाएंगे पाँच सात। अरे वो तेरा बटेवड़ा आ रहा है, पी का दारू। आंधी ने तो खून पी लिया। कितने धो लियो बर्तन तेरे तो। आगे कितना भी? हाँ, आ गया। न्यू कहूँ थी, एक बार म्हारे घरां जा आऊँ। ईब क्या हो गया? के हो गया? मेरी भाभी के चोट फेट लाग गई, पड़ गई, बताओ हैं। लग गई होगी थोड़ी मोड़ी, और तीसरे दिन अच्छा लाग्या करेगा धंधा। अच्छा तो कोन लाग्या रे, काम धंधा आली भी तो आंट सै उसकै, वा बहू सै एकली रहगी, उसने सामैगी, काम करेगी, बताओ। एकली? और? या कौन कहे एकली रहगी? बहू दो दो रही। तो दूसरी तो आज बेरा ए सै वा घर में न्यारी हो रही सै, काम की खातर तो वा न्यारे होए थे, वा क्यों सामैगी उसने, न्यू बताओ तमी। एक बात सै। हाँ। वा तो के बेरा सामैगी कोनी, तू जरूर जाके साम लेगी, हैं? न्यू सै, बेरा पाड़ आऊंगी, ईब जांगी, तड़कै आ जांगी। मैं बताऊं? हाँ। घणी मीठी बोलण की तो जरूरत कोनी, मैं फोन करके मैं बेरा पाड़ के बता दूंगा। ठीक है, कोई जरूरत कोनी। देख, गेल न गए थे, कितनी सुनाई थी। सुनाई तो थी। या भूल गई इतनी तावड़ी? फेर न्यू कहा रे, छोरी की जात ने तो सारी सोचनी पड़े है। तड़के ना जाऊंगी ना तो ओळमे देंगे, न्यू कहेंगे बेरा पाड़न जोगी कोनी हुई नणद। किम्मे कोनी हो, फोन पे है ना, इसी बात हो जाए, जणु धोरे बैठ्या है, बावली बातां कोन लाग्या करूं। और फिर काम खिंड्या पड़्या है, इब जाण का वही टाइम कोनी। फिर तो मोटरसाइकिल ले चालो आप, यूं बेरा पाड़ आवां। अरे फेर सुणन ने मिलेगी उड़े, रहण दे, कोनी चलना। मेरी बात ने भी समझ्या कर तू, मैं भी तेरा भला ही कहूँ हूँ। कहो तो भला की सो, फिर मेरे तो कालजे में न्यू हो रही है कुड़मड़ाटी सी। और फिर और बताऊं? हाँ। उस दूसरे कानी ना जागी तो वो भांगा, और जब चली गई तो भाई भाभी, वो बहू छोरा और सारे भांगे। न्यू तो ठीक कहो तमी, जिद भी उखराए उखराए बोल रहे थे। अरे भाई क्यों जूत बजावा है? सही कहो। सुख तै टोक खांदा हूँगा, खा लेण दे उन्ना। न्यू तो ले मेरे के दर्द कोनी आया उस टाइम, थारा भी मान सा मार दिया भाई, तमने कौन बुलाए थे हम। ईब नया घा कर देगी जाके। सही कहो। हैं? ईब तो उस दर्द ने तो भूल गए, लेकिन ईब जागी तो नया घा हो जाएगा। और किम न किम बोल लिया जाएगा, फिर आंट आ जाएगी। रिश्तेदारी में दरार ना गिरवावे, अपने घर न रह और ठाठ तै खा पी। बेरा पाड़ लियो तो फोन करके। हाँ, मैं फोन करके ना और बेरा पाड़ लूंगा और तेरी बात करवा दूंगा। बात करवा दियो और नरसी न्यू कह दियो उनको, तेरी बेबे आण की कहती, जो वो न्यू कहेगा ना, घाल दे दो चार दिन, फिर तो घाल दोगे। तेरा घणा जी उठ रहा हो तो नरसी ने उरे बुला दे। उरे वो की करेगा, मिल के तो आणा मन्ने भाभी तै। एक काम कर, हाँ। मैं राजी हूँ, तेरी भाभी ने तेरे भाई ने उरे बुला ले। तू कर लिए। आड़े कर देंगे। बहू खबात कर देगी। ना, फिर अपनी बहू भी तड़के मोटा पीसण लग जाएगी। न्यू कहेगी भाई भाभी अनाड़ ले गेर दी। एक बात बताऊं? हाँ। अपने बहू है ना, संस्कार वाली है, ठीक न, माणस ने देख के नाक कोन चढ़ावे, तन्ने के बेरा कोनी उसका स्वभाव का। ठीक सै तो। कितनी अच्छी सै। वो न्याणा ला तो आगा के दूध काढणा चाल। आजा। बाट देखूं थी मैं तो। और लत्ता लड़िया करे जग में काढणा पड़ेगा मन्ने तो। सोनू रे, ए सोनू, सोनू रे। अरे बाहर लिकड़्या, सुणा कोनी? क्या हो रहा है? क्यों रुक्के मारण लाग रहा? कौन है रसोई में? कित बड़ रही थी उड़े? काम लाग रही थी, प्रेस करूँ थी कपड़े का। अरे या माँ घरां आण लाग रही, तने या आवाज ना सुण दी? अच्छा, फिर मैं काम करूँ या तेरी माँ ने संभालूं? तो और संभालनी 20-30 सै, तू एक के होगी घर में? मेरा बस की कोन्या, किते अस्पताल में भर्ती करवा दे। तो सेवा करना अपना ही फर्ज होगा। सेवा, सेवा कोनी तो या सेणी है, पड़ी पड़ी खाट में, ठीक सै। तीसरे दिन तेरी बेबे आई खड़ी रहा करदी, तेरी बुआ आई खड़ी रहा करदी, क्यों नहीं करदा उन धोरै फोन? तो उनका घर कोनी? घर कोनी, मेरे तै ना बनता इतना काम, ठीक है, मेरे पै तो यूं ही बनेगा। घणी पागल बात नहीं करया करें, बूढ़ी लुगाई सै, सेवा करना अपना फर्ज सै। फर्ज सै ना, फिर कर ले ना तू, तू के किमे लागता कोन्या। तो मैं नौकरी छोड़ के घर ना बैठ जाऊं के? मन्ने पीस दो। अरे घर का काम में पिस गई तू। घर का काम में नहीं, तने बेरा है, मैं पेशाब कर दे हवा, कितना साफ करूँ सारा दिन। बुढ़ा तन्ने भी होना है तड़के। बुढ़ा होना है। जाण करके कोन करदी वा पेशाब। न्यू तो बेरा मने, जाण करके करे है कि ना करे है। ना तने शर्म आवे है के? इब लग सारा काम माँ करया करदी, इब कुल्ली टूट गई तो खाट में बैठ गई, के हो गया? हाँ टूट गई ना, उसके कर्मा का नतीजा है यो, और मेरे तै ना हुआ उसकी। कर्म ने के कर दिया उसने? तेरा शर्म आवे है? तेरा घर हो ले। क्यों हो ले? इस घर में ब्याही आ रही हूँ मैं, जितना हक तेरा सै इतना ही मेरा भी इस घर पे। तन्ने इस घर में रहने का अधिकार खो दिया, ठीक सै? खो दिया? तने बहुत बड़ा ठा दिया मेरे पे। क्यों, तू के लाग रही है मेरे पे? तू मेरी माँ की सेवा कोन कर सके, तने फूकूंगा मैं। माँ एकली मेरी है के? उसकी के किमे लगती कोन्या, वो तीसरे दिन आड़ै आई खड़ी रहा करदी तेरी भाभी, इब ना लेके जांदी, इब ना फूकदी। तो माँ अपने सिर में होगी। मन्ने कोन्या रखनी, ठीक सै, चाहे किते जाओ। मेरी माँ है, मैं करूंगा सेवा। फिर कर ले। शर्म सै कोनी। अर तेरे भाई ने बुला के नू तो चली जा बस। ना जाओ किते भी। बेशरम हो रही सै। हाँ, तेरे तो होगी ना शर्म है। आया माँ। तू रख ले। आया माँ। नाश करवा के मानेगी या बुड्ढी। ठांता भी कोन्या आराम है। हाय दर्द हो रहा है। इस तै बढ़िया जहर का सुआ लवा दो। ये पड़ी पड़ी टसकण लाग रही है। जित्ते तो बड़ी भाज भाज के काम करे थी, करवा ले नी सेवा। वो मन्ने के बेरा था, मैं तो बस चाह करण गई थी। वो गैगल हो रहा था, मैं काढूं थी रे, फट गया पां। हाँ, तो तेरे तो रोया नहीं करता। अक तन्ने आग लाणा है सुसरे काम के। ना, मेरी तो बहू सै, नौकरी लाग रहा मेरा छोरा, करवा ले सेवा इबे। तू मेरा बेरा लेण आया है कि ताने मारण आया है? मैं जो तने करे सै वो बताऊं सूं। मैंने ना बहुत दुख। एक दिन नहीं मानी जो कहा करता ना, हाय मेरी बहू सै या तो, इस बरगी तो कोई सै कोन्या, करवा ले सेवा इबे। वा बड़ली थी, एक दिन नहीं टिकण दी तने ना, उसके आगे कदे हाथ ना लाया। टसके जा पड़ी पड़ी। गोली दे दो दर्द की। दे दे गोली इब इसने। बुला ले लाडली बहू ने, दे देगी। कोन्या आती। जिद्दे कह्या करें स्याणी, जब दो बालक हो ना तो मेर नहीं करनी चाहिए कोई से की, दोनों ने बराबर रखे। अर थम करके ये मेर परस्ती, जित्ते तो काख में ले ल्यो एक ने, एक ने मारो बगा के, पाछे फेर दुख पाओ सो, फेर थमने दिखण लाग जाए सारे। ठीक सै कर आओ मन्ने, मैं जाऊँ डॉक्टर के ल्याऊँ हूँ गोली। रे दे रखी है दर्द की गोली, थैली में धरी है, पाणी का गिलास ल्या के दे दे एक बार। ल्याऊँ सूं मैं। हाँ। हाय रे। के सै, क्यों खर्चा करया? दाल पड़ी न थी, चना की दाल भिगो रखी थी मैंने सवेरे की, वा बना लेते ही। 60 रुपये में लंका लुट गई। 60 रुपये न्यू ही आवे हैं के? इसी बात करण लाग रही कि मैं घणे रुपये नहीं हो गए हो। ले, ठीक सै, भगवान ने जो दिया है ना, ठीक है दिया। ले, ये सै 20,000 रुपये। और इसमें तै उसका दुकान वाला का जो उधार का था ना, हाँ। उसको भी देने हैं। और मैंने ले दिए न्यू के न्यू तेरे ताईं। 60 में सब्जी ले आया हूँ बस। अच्छा। हाँ। चल ठीक सै, तार देंगे उधार तो, कोई दिक्कत नहीं। हाँ, तो तारनी पड़ेगी उधार तो, ठीक। हे लक्ष्मी माँ, रहिए तुम्हारे घर में विराजमान। बहुत दिन पाछे इतनी रकम देखी, तारे कमाई की तो ब्याह पाछे पहली बार देखूं सूं। हाँ, बस खेती बाड़ी करया करता, 6 महीना में आया, उन्हें बाबू लियांदा, कदे सोनू लियांदा। कोई बात नहीं, मत पुरानी बात याद करया करो। अरे मैं कोनी पुरानी बात याद। ई भगवान ने म्हारे 16 दिन ला दिए ने, वे भतेरे म्हारे खातर। वो बढ़िया, ठीक। भाभी राम राम। राम राम देवर। सोनू, के बात? क्यों मुंह लटका रहा है? एक काम आया हूँ। बता, काम बता, क्या है? किसी बात करो देवर, बता, म्हारे कंगला धोरै थारा के काम कड़ेगा? ना भाभी, मैं बोलण जोगा तो कोनी। तू पागल बात कर रही है। अरे क्यों बोलण जोगा कोनी, इसा के हो गया? किसी के लठ बाज गया? भाई हाथ जोड़ूं तेरा आगे। घर ना चाल। घर ने? हाँ भाई। कौन सा घर देवर? म्हारा कड़ा घर है? देख, म्हारा तो यो है घर, या है कोठी, या है छान सै। भाभी मेरे खातर नहीं ना, माँ खातर चालो। माँ खातर? के हो गया माँ के? भाई माँ घेर में थी, भैंस ने सींग मारया, माँ की कुल्ली टूट गई। अर वा तेरी बोड़िया है ना, छिड़ा के मारेगी उसने। क्यों? कै दिन हो गए? हाँ, चौथा पांचवा दिन सै। और तम आज बताओ हमारे ती? किस मुंह तै आऊं भाभी? अरे तू इब भी किसे मुंह तै आया होगा, इब भी किसे पायां तै आया होगा, जिद आ जाए तू। भाई मैंने सोचूं था मानने जा, पानी का गिलास भी कोन पकड़ांदी माँ ने। कीड़े चालेंगे। अरे। इसा बुरा हाल कर राख्या माँ का। तम तो न्यू कहो थे अक या काम कोन करदी, वा तो सारा धंधा फूक के सै माँ की सेवा भी करे। टेम बखत तो देख लिया करो ताने मारण का। भाई, चाल पड़ तू। तू हाथ ना जोड़। भाभी, कह दे भाई ने। ठीक सै देवर, चलो तावड़ी। तावड़ी, हाँ। हाँ, बस आ गई। वो सोनू कित उड़ गया? होया किमे आराम उन दवाइयां तै? माँ। माँ? माई, के हो गया तेरे नू? हैं? कम तै कम बेरा तो पुचा देती माँ, के हम इस लायक भी ना थे जो इस दुख की घड़ी में अपनी माँ की सेवा कर सकां। किस मुँह तै कहवां बेटा थारे तै, अक थारी माँ कै यो हो रहा, या पड़गी के लाग्गी इसकै। क्यों, इसने काम बहुत अच्छे कर राखे थे ना। क्यों बाबू, या म्हारी माँ कोनी, तू म्हारा बाबू कोनी? अर थामे तो न्यू कही थी अक न्यारे हो के गाम बसे हैं, तो हम न्यारे हो गए अर थामने एक मिनट में दिल तै दूर कर दिए। थामने तो सिर्फ रिश्ता नाता तोड़ दिया। बस माँ। मैं तो भूखी थी ना पैसा की, पैसे आले अच्छे लागे थे मन्ने। इसा कुछ ना माँ, अर तू चिंता ना करे, हम आगे ने तेरी दाऊ सेवा करांगे, ठीक सै, तेरे धोरे रहांगे रे। तो बेटा, इब कित तै बन्या जी, ये जो होणी थी, वो कहा करें, परिवार पाटे जी, कोई होणी का चक्कर चाले है, वो चाल लिया, लिकड़ गया वो टाइम। इब अपने रहो उरे आराम तै सारे कट्ठे। याड़े किधर रहेंगे? यो घर मेरा है, ठीक है ना? गई थी ना अपने बर्तन ठाके, उड़े रहो बेबे अपने घर में, अर ले जा इसने भी, उड़े कर लिए सेवा। बेटा बस, घणे सुण लिए मन्ने थारे भाषण, ये सुण सुण के तो इस घर का नाश हो गया। मत माला, आपे मान जांगे, आपे मान जांगे। अर जतने ये लखण करने सैं ना, तो बेशक अपने घर नै चली जा, जाके उठे तेरी भाभियां तै न्यारे करवाइए तेरे माँ बाप ने, फिर पूछूंगा तेरे तै, अक इब के बीत रही तेरे दिल पे। हम तुम्हारे, कोई बात कोन्या, कोई बात कोन्या, बाळक सै, बाळक सै, जाण दे। अरे मैं थारे रोळा मिटाण की मारी तो मैंने इस मार न्यारे न्यारे कर दिए थे। सब किमे स्वार्थ का हो गया के? या दुनिया ए स्वार्थ की भरी पड़ी सै। बाबू, तू भी इन्ने कहण लग गया बोलण। हाँ, ठीक बोलूं सूं मैं। अर जै या बात मैं उस दिन बोल दूंगा, तो आज यो दिन नहीं देखणा पड़ा हमने। बाबू, हाय, आज माँ पड़की टूट गई, इतनी इतनी खारी लागण लागी, हैं? फिर इसका मतलब तो वो ही होया, बस मतलब, मतलब। इतने काम करवा लिया, मतलब लिकड़ गया। इतने मतलब के रिश्ते भी नहीं होने चाहिए, हैं? अरे, इसी हालत तो किसे दुश्मन में भी आ रही हो ना, तो भी मुंह नहीं फेरना चाहिए। अर तू अपनी सासू के लिए इसा व्यवहार करे है। भाभी, किसने समझाओ है, इसका कौन समझ में आवे? आप ही समझ लो मेरा। बेबे, मेरे में बालक बुद्धि थी, अर कोन्या था इतना ज्ञान। अर जब उस दिन माँ बाबू मन्ने करड़ी ढाल समझा दे यार, तो हो सके मेरे बात ध्यान में भी आ जाए। करड़ी ढाल समझाने से कती तू पाई चालदी बालक थोड़ी है। अक तेरे नू समझ में ना रही, तू गलत करे है, तू सही करे है। बावली, मंदिरां में जाए तीर्थ ना मिलते। आगी बात समझ, तीर्थ स्थल उसे घर में हो है जिसमें माँ बाप हो। और बहू बेटियां का तो फर्ज हो है घर ने बांध के रखें। अक सारे परिवार कोई खिंडे नहीं, एक जगह रहे, किसे के मन में स्वार्थ नहीं पड़े। बाबू, मैं के करूं, मन्ने तो ना तो कदे पाछे काम करया था, अर आगे आगे या मिल गई मन्ने आगे आगे काम करण आली, अर या न्यारी हुई तो मेरी सासू करे जांदी। मन्ने तो बेरा ही कोन्या था रिश्ते नाते क्यूकर निभाए जावे हैं। माँ, गोली दवाई ली तन्ने? गलती मेरी है बेटी। छोड़ दे माँ, तू इन बातां ने, चुप हो जा बस तू। तू आराम कर, मन ने शांत रख, खुश रख। माँ। जब एक गोली दवाई लागेंगी, बावली हो रही है के? माफ कर दो माँ मन्ने, बेरा पट गया मन्ने। बाबू सही कहा है, जै यो ए हाल मेरे भाई भाभी, मेरे माँ बाप गेल करे, तो मेरे दिल पे के बीते। ना ज्ञान था माँ मन्ने इतना। चुप हो जा माए। ठीक सै बाबू, इब यो परिवार बंध गया। अर के इसा घणा टाइम लिकड़ गया। सोनू, चल माँ ने दिखा ल्यावां। किसे डॉक्टर के ले गया था के? ले गया था भाई, दवाई दे रखी है। दवाई चल रही है भाई इसकी, बस इब तो इसकी सेवा पाणी कर लो सुथरी ढाल। ठीक सै। हो जाएगी ठीक या। हो जाएगी माँ तू ठीक, दोनों जणी सेवा करांगे। अर माँ, टाइम टू टाइम तेरी सिकाई, गोली पाणी, खाणा पीणा दाऊ रखांगे। ठीक सै, रोवे ना, हो जाएगी दिना भीतर ठीक। चुप हो जा।